बिस्मिल्लाह अल्हम्दुलिल्लाह सलात वस्सलाम अला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अचो त क़ुरान सिखूं सिंधी में। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। ये नईम साहब अचो त वॾो रब जो करम आहे, जंहिं असांखे इहा तौफ़ीक़ नसीब कई त असां क़ुरान सिखण जे लाइ गॾु थियासीं। ऐं अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अॼु असां टीहें सिपारे खे माना पहिरें को शुरू कोन कयो आहे, फ़क़ति टीहों सिपारो। ईअं न त को असां 29 करे ऐं 30 हाणे पूरो था कयूं, पर असां शुरू ई टीहें सिपारे खां कयोसीं सिखणु। अॼु उहो मुकमिल कबो अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। अल्लाह जो वॾा एहसान। रब्बी इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। टीहें सिपारे में कुल आहिनि 37 सूरतूं ऐं अल फलक क़ुरान पाक जी 113 नंबर, जॾहिं त 30 सिपारे जी 36 नंबर सूरत ऐं सूरह नास कहिड़ी थी 37 नंबर सूरह 30 सिपारे जी आख़िरी सूरत इंशाअल्लाह ताला। 114 नंबर 6 आयतूं। हिन में असां पहिरीं ज़िक्र करे चुका आहियूं त अऊज़ ॿिनि रंगनि में लिखियल आहे, उहो छाजे करे उहो असां सिखी आयासीं। अन्नास बि सिखी आयासीं। हाणे पार्ट 2 ऑफ 2 आहे, माना ही इंशाअल्लाह ॿियो हिसो। हीअ सूरत आहे अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। ऐं हिन जी माना आहे, चओ माना ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चओ छा त माण्हुनि जे पालनहार जी पनाह घुरां थो, माण्हुनि जे बादशाह जी, माण्हुनि जे सचे महबूद जी। या छा आहे? पनाह घुरां थो। छाखां? उहे हे टे आयतूं आहिनि। कहिड़ियूं? पुठिते हटी वेंदड़ शैतान जे विसवसनि जे ख़राबी या बुछड़ाई खां। हाणे शैतान उन जे जेके विसवसा वजे थो, उन जे करे जेका ख़राबी थिए थी, उन खां पनाह थो। जेकी माण्हुनि जे सीननि में माना जेको या जेके माण्हुनि जे सीननि में वसवसो विझे थो, पोइ जेको जिन्ननि में हुजे या इंसाननि मां, आहे शैतान खां पनाह। माना जेको चाहे जिन्ननि में हुजे या इंसाननि में, माना शैतानी न फ़क़ति जिन कनि था, इंसान बि करे सघे थो। चइबो आहे न शैतानी न कर। शैतानी माना फ़साद विझराइण। ठीकु आहे। ऐं हुनजो तरीक़ो कहिड़ो आहे? विसविस विझणु। ॿ पार्ट थिया हिन जा। 3 आयतूं पनाह में अचण जूं, 3 आयतूं अचण जूं। कंहिंखां? उहा शइ ॿुधायल आहे कंहिंखां बचे। माना इहो ईअं विरायल आहे 3 ऐं 3 सम्झाणी ते हलूं था पिया। त असां जॾहिं ज़िक्र कयोसीं पहिरें पार्ट में त कुल औज़ बिरब्बिन नास, चओ हे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, त माना छा कई असां? मां पनाह घुरां थो माण्हुनि जे पालनहार जी। हाणे मां पनाह घुरां थो, इन ते असां ज़िक्र करे चुका हुआसीं त इहो ठीकु आहे, जेको राइज थियल आहे, पर इन जो बहितर छा आहे त मां पनाह में अचां थो। मां पनाह में अचां थो कंहिंजी? रब्बिन नास, मलिकिन नास, इलाहिन नास। ठीकु थियो? माना पनाह थो घुरां जे बजाए जेको आहे त कंहिंजी? रब्बिन नास, मलिकिन नास, इलाहिन नास। पनाह में अचां थो। ठीकु थियो? इहो असां ज़िक्र कयोसीं त रब्बिन नास खां पोइ मलिकिन नास आयो आहे, पोइ इलाहिन नास आयो आहे। इन रब महदूद हूंदो। कीअं महदूद? ईअं रब जी ज़ात महदूद न आहे। रब माना लफ़्ज़ जेको आहे, माना जे हिसाब सां कंहिं बि घर जो मुरबी चइबो आहे, जीअं अरबाब चइजे। रबी आहे घर जो बैत, रबुल बैत माना हिन घर जो वॾो चङो मुड़ुसु। पोइ मलिक नास बादशाह। हिन में घणा ई अलाए घणा घर अची वेंदा, लखे घर करोड़े चवनि। हुन खां पोइ बादशाही खां पोइ मथे कहिड़ो? महबूद। महबूद कहिड़ो? पूरी दुनिया अलाए सभिनी बादशाहनि जो, जेतिरा बादशाहियूं हुजनि, जेके दुनियावी ज़िंदगी जूं जेके दुनियावी बादशाहियूं आहिनि, केतिरियूं बि हुजनि, उन्हनि जो महबूद उहो फ़क़ति अलाह। ईअं माना हुनजो हिन जो पावर कीअं अलाह पाक चए थो। ॾिसो हाणे हिन में अॻिते वारी जेका ॻाल्हि ईंदी न, उहा ॿियो पार्ट हिन में छो रखियो वियो आहे त पहिरें पार्ट में जॾहिं इहा असां ॻाल्हि कईसीं 3 आयतुनि में, त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो वियो त चओ मां पनाह वठां थो या पनाह में अचां थो रब्बिन नास जी, मलिकिन नास जी, इलाहिन नास जी। माना 3 पनाहूं सिफ़तुनि खां पनाह जी पनाह वरिती वई आहे अलाह जे। ठीकु?
कंहिंखां, मिन माना कंहिंखां, छा खां पनाह वरिती वई आहे? पनाह वरिती वई आहे मिन शर्रिल वसवासिल खन्नास। मिन शर, पहिरीं ॻाल्हि त इन ते ज़िक्र कयूं त शर आहे इहो। इहो शिर जेको असां चवंदा आहियूं, कहिड़ी आहे? बुछड़ाई या ख़राबी कंहिंजी? अल वसवासिल खन्नास, पुठिते हटी वेंदड़ शैतान जे वसवसनि जी। हाणे ॻाल्हि छा आहे त मिन शरिल वसवासिल, शैतान त कोन आयो आहे, शैतान बची सघे न, क़ुर पाक में लफ़्ज़ शैतान आयो आहे, इब्लीस अचे हा, मिन शरिल वसवासिल इब्लीस। खन्नास, खन्नास शैतान जो क़िस्म आहे, या उन चइजे उनजी ख़ूबी आहे, या सिफ़त चइजे, वल्लाहु आलम। इहो अञा ईअं हूंदो त उहो छा आहे, उनजी सिफ़त इहा आहे त उहो विसविसो विझी उहो हटी वेंदो आहे, वरी विसविसो विझंदो आहे, वरी हटी वेंदो आहे, वरी विसविसो विझंदो आहे दिलि में, वरी हटी वेंदो आहे, न? उनजी ख़राबी आहे, जॾहिं विसविसो विझंदो त ख़राबी थींदी। उन शैतान जे विसविसनि जे ख़राबी खां पनाह घुरी वई आहे, या पनाह में अचण जी ॻाल्हि कई वई आहे, अलाह जी पनाह में। ठीकु थियो? हाणे विसविसो आहे छा, इनखे सम्झण जी ज़रूरत आहे। या न ईंदड़ आहे, न नज़र न ईंदो विसविसो, इहो नज़र न ईंदड़ दुश्मन आहे। चाहे इहो नज़र न ईंदड़ दुश्मन। हाणे जेकॾहिं दुश्मन साम्हूं हूंदो, हुनजी तयारी कबी न, ख़बर पवंदी त केतिरो ताक़तवर आहे। 6 माण्हू आहिनि की 20 माण्हू विहणा था अचनि, या हिकिड़ो माण्हू आहे, हा न? ताक़तवर आहिनि, हथियार अथनि, न अथनि, घोड़े अथनि, पैदल आहिनि, छा आहिनि, तोप अथनि अॼुकल्ह जे ज़माने में, त माण्हू ओड़ी तयारी कंदो। हाणे माण्हू खे ख़बर ई न आहे त दुश्मन आहे बि सही, पर ॾिठल ई कोन्हे मुंहिंजो उहो। इन जी ख़राबी ॾाढी प्रॉब्लम आहे। इनखे कीअं मोड़िजे? माना इहो एॾो ताक़तवर दुश्मन आहे जेको हमिलो बि करे थो, ख़बर आहे, पर इहा ख़बर न आहे त कॾहिं थो करे, कीअं थो हमिलो करे। इन करे इन शिर इन इन दुश्मन खां जेकॾहिं पनाह घुरी वई आहे, त ईअं ग्रेजुअली पनाह में आयो वियो आहे। यानी रबिन्नास, मलिकिन्नास, इलाहिन्नास, टे शयूं। ठीकु आहे? हाणे खन्नास छा आहे, इनखे त ॾिसूं था, सम्झण जी ॻाल्हि आहे त पुठिते अची अचण जो मतिलबु छा आहे, पुठिते कीअं अची वञिजे, असां ॾिसी त कोन था सघूं, पर थोरो हिनखे विजुअलाइज़ करण लाइ मां हिकिड़ी शइ खणी आयो आहियां। जेकॾहिं सही आहे त ठीकु आहे, अलाह अलाह साईं त माफ़ करे, जेकॾहिं ग़लति हुजे त। पर तसवुर तदबुर करण त हक़ आहे न क़ुर पाक में, त तदबुर था कयूं इन आयत खे सम्झण जे लाइ। ॾिसो, ही कंसेप्ट छा आहे? शैतान क़ल्ब ते डायरेक्ट हमलो न कंदो आहे। अलाह पाक छा थो चए? अल्लज़ी युवस्विसु फी सुदूरिन नास, अॻिते हली ईंदो फी सुदूरिन नास, क़ल्बिन नास न चयो अथई। इन मां ख़बर पइजी, थोरो सम्झण जी ॻाल्हि आहे। उहा कहिड़ी? त सदर चइबो आहे सीने खे, क़ल्ब चइबो आहे दिलि खे। क़ल्बिन नास लिखियल न आहे, अल्लज़ी युवस्विसु क़ल्बिन नास न चयो आहे, अल्लज़ी युवस्विसु फी सुदूरिन नास, दिलनि में। हाणे हिनखे ईअं सम्झिजे त ही हिकिड़ो वॾो किलो आहे, है न? ही हिकिड़ो वॾो किलो आहे, ऐं इहो सदर आहे, माना सीनो आहे। खन्नास माना ही जेको क़ल्ब आहे, इहो इन सीने जे अंदरि हूंदो आहे न, इहो अंदरि में क़ल्ब आहे इहा। हाणे खन्नास आहे, इहो विसवेस विझण लाइ अचे थो, त जीअं वेठो आहे सदर में, त जीअं क़ल्ब ते विसवसो हुजे, ठीकु आहे, हुन में ख़राबी पैदा करे, त उन जो हिकिड़ो गार्ड हुजणु खपे। उहो गार्ड कहिड़ो आहे? उहो आहे ज़िक्रुल्लाह। जॾहिं बि इहो गार्ड ते वेठल आहे, त इन खन्नास खे ताक़त कोन्हे त इहो दिलि ते हमिलो करे। पोइ छा आहे, जेकॾहिं ज़िक्रुल्लाह आहे त इहो खन्नास परे बीठो आहे। जॾहिं बि इहो सिक्योरिटी गार्ड ज़िक्रुल्लाह थोरो हेठि मथे थियो, कुसमी निंड अची वई, ॿी का ॻाल्हि थी, सुस्तु थी वियो, त हिकदमि खन्नास हमलो कंदो, ॾिसो कोन को विझंदो, पोइ माण्हू ख़राबियूं कंदो। जॾहिं ज़िक्रुल्लाह कंदो त वरी इहो भॼी वेंदो। पोइ इहो आहे त ईंदो हमलो कंदो या भॼी वेंदो आहे, अची वेंदो आहे, विसवसो विझी हटी वेंदो आहे, ईअं आहे, पुठिते हटी वेंदो। ठीकु आहे? हिते बीठो न आहे, ज़िक्रुल्लाह थींदो हटी वेंदो। हाणे हिन में ॾिसो, हिनजी जेका न अच वञ आहे हिते, अच वञ आहे, हेॾे करी वेंदो, कॾहिं पुठिते वेंदो, कॾहिं हलमलो कंदो। ज़िक्रुल्लाह हिनखे बचाईंदो आहे, क़ल्ब खे। तॾहिं त चइबो आहे त दिलि मुर्दा न थिए। दिलि मुर्दा छो थी वेंदी आहे? इहो सिक्योरिटी गार्ड ज़िक्रुल्लाह जॾहिं हटी वेंदो, माना दिलि मुर्दा थी वई। पोइ हिते अचेव थो, ॾिसो, अल्लज़ी युवस्विसु, ही वसवसो विझण वारो जेको अमल आहे, इहो हिन में इहो ईंदो
निशानी आने जी न या सजी निशानी आहे मुदारे जी घणी निशानियूं आहिनि मुदारे जूं चार या ता अलिफ नून ठीक आहे अल्लज़ी युवस्विसु फी सुदूरिन नास जेको विसवसो या वसवसो विझे थो सीननि में माण्हुनि जे सद्र चइबो आहे दिलि खे ऐं माना सीने खे ऐं जेकर जो प्लूरल कजे ये जेको सुदूर आयो आहे इहो आहे सुदूर माना सीना माण्हुनि जे सीननि में चइबो आहे न ऐं सद्र हुनजी हुनजो वाहिद आहे यानी मुफ़रत चइबो आहे हाणे हीअ जेका आयत आहे आख़िरी 6 नंबर मिनल जिन्नते वन्नास ही जिन्नत पहिरीं ॻाल्हि इहा त इहो मोनस आहे छो जो वाङणाई कलर में लिखियल आहे पर मोनस छाजे करे आहे उहो हिन ता जे करे जिन्नत जिननि मां ऐं मिनल जिन्नत जॾहिं थियो त ही ब्लॉक छा ठही वियो जारिन व मजरूर यानी जॾहिं बि मिन ईंदो हर्फ़ जारिन अॻियूं जेको ही इस्म जो नालो आहे हिन ते ज़ेर अची वेंदी कसरा अची वेंदी मिनल जिन्नत वन नास जो हुजे यानी जिन्ननि जी जिन्स मां या माण्हुनि जी जिन्स मां हिते इंशा अल्लाह ताला हाणे इहो आहे त मां पनाह में अचां थो कंहिंजी ही जेको हाणे ॾिसूं था मवज़त आहिनि आहे जेके ॿ सूरतूं ऐं माना 14 आयत माना 14 असांजी सूरह नास जी इहा सम्झाणी हिते पूरी थी वई मिनल जिन्नत वन नास माना माण्हुनि खां बि ख़बरदार रहिजे जिन्ननि खां बि माना ज़िक्र लाइ जेको आहे न उहो असांजे क़ल्ब खे बचाए थो इहा ॻाल्हि सम्झण जी आहे उन खां पोइ जेके सूरतूं असांजूं अल फलक अन्नास जिन खे असां मुवज़्ज़तैन चवंदा आहियूं है न उन्हनि जो जेकॾहिं असां टोटल खणी अचूं समरी कयूं त उन ॿिन्ही में आहे मां पनाह में अचां थो कंहिंजी ही आहे अल फलक वारो लौज़ बि रबिल फलक बस ऐं सूरह अन्नास में जेको अचूं था पिया हुन में रबिन नास मलिकिन नास इलाही नास पनाह में अचां थो इहे लफ़्ज़ हीअं टे आयल आहिनि ठीकु ऐं जॾहिं असां वरी अॻिते हलूं था पिया मिन वारो कंहिंखो पनाह घुरी थी वञे हिन ॿिन्ही सूरतुनि जे बाबति त पोइ हिन पहिरीं सूरत में मिन शर मा ख़लक़ मिन शर गासिकिन इज़ा वक़ब मिन शर नफ़ासात फिल उक़द मिन शर हासिदिन इज़ा हसद हिकु ॿ टे चार शिरनि जेको पनाह घुरी वई आहे ऐं जॾहिं हिन में अचूं था पिया त हिकिड़ो शर आहे जेको वसवासिल खन्नास उन खां पनाह घुरी वई आहे हाणे मज़े जी ॻाल्हि इहा आहे त ही चार शिर में पनाह जे लाइ लफ़्ज़ अलाह पाक जी सिफ़त त हिकिड़ी आई आहे कुल औज़ बिरबिल फलक थोरो सोचण जी ॻाल्हि आहे ऐं जॾहिं त जॾहिं 114 नंबर सूरत में शर हिकिड़ी जी ॻाल्हि कई वई आहे अल वसवासिल खन्नास हुन शर खां पनाह घुरी वई आहे पर पनाह में अचण जे लाइ रब जूं टे सिफ़तूं बयान कयूं वयूं आहिनि हाणे जेॾो माना हिन में सम्झण जी इहा ज़रूरत आहे त जेॾो वधीक दुश्मन हूंदो ओॾी वधीक ताक़त खपे न माना जॾहिं सूर अल फलक में वञूं था पिया सूर अल फलक में वञूं त रबिल फलक चयो वियो आहे भले शिर टे आहिनि हेॾे मा ख़लक गासिकिन इज़ा वक़ब नफ़ासात फिल उक़द हासिदिन इज़ा हसद भले टे या चार आहिनि पर तॾहिं बि इन्हनि में इहो आहे त इहे शयूं काफ़ी दफ़ा ज़ाहिर हूंदियूं आहिनि त माण्हू इन मां पाण खे बचाए सघे थो पियो पर हीउ जेको अल वसवासिल खन्नास आहे इहो तमामु ॾुखियो आहे छो जो इहो पंहिंजी ज़ात ते पाण खे कंट्रोल करणो आहे विसवसनि खां बचणो आहे माण्हू भले शैतानी करे ॿुधाइनि कंहिंजी गिला कनि कंहिंजी ग़िबत कनि त असां कन ॾेई ॿुधंदा आहियूं अच्छा पोइ ॾे ख़बर भला पोइ छा थियुसि अच्छा पोइ ईअं माना हुनखे खोटो त अञा वधीक ख़बर पए हुनजी बजाए इन जे मां तव्हांखे ईमानदारी सही थो ॿुधायां त असांजे ख़ानदान में हाणे असांजी कज़िन ई मुंहिंजी पुफी जी धीअ उहा गुज़ारे वई आहे माना मूंखां तक़रीबन 5 साल वॾी पर हुनखे 20 साल थी विया गुज़ारे हींअर त उनजे लाइ असां ॿुधूं था घणी मूंखे ख़बर ई ज़ाती तौरु कोन्हे का पर मूं पंहिंजी वाइफ खां ॿियनि खां मुंहिंजी सौट खां असां उनजी सिट्स जॾहिं असां वेहंदा आहियूं त चवंदी त जॾहिं असां पाण में का ॻाल्हि ॻाल्हाईंदासीं फैमिली में इहो आम रवाजु रहियो आहे असां वटि हाणे असांखे ख़बर थी पए त गिला ग़िबत ॿुधंदा आहियूं त न कजे पर एहतियात कोन कंदा हुआसीं पर चवनि था त जॾहिं असां वटि का डिस्कशन हलंदी वल्लाह उहा मुंहिंजी जेका कज़िन हुई अलाह हुनखे बख़्शे चवंदी उहा उतां उथी वेंदी चवंदी छो था माण्हू पुराणी जूं ॻाल्हियूं अलाह हुनखे बख़्शे पर अहिड़ो माण्हू इंसान ते कंट्रोल हुजे न ॿिए जी गिला न ॿुधे हे मां हिकु गिला जी मिसाल ई ॾींदो आहे
क़यामत में फॉर एग्ज़ाम्पल जेकॾहिं माण्हू नेकियूं खणी वञे, ठीकु आहे, त गिला ऐं ग़ीबत माना कहिड़ो नुक़सानु ॾींदी उते? गिला ऐं ग़ीबत तमामु वॾी ॾाढी ख़राबु ॻाल्हि आहे। ऐं विश्व में थींदो ई इहो आहे त माण्हू बदगुमानी पैदा कंदो आहे, कंहिंजे लाइ शक पैदा कंदो आहे, ॿी का ॻाल्हि थींदी आहे, कंहिंजे लाइ नफ़रत पैदा थींदी आहे, ॻाल्हियूं सभु ईअं अॻिते हलंदियूं आहिनि। हाणे ॻाल्हि इहा आहे त हिकिड़ी इंसान आहे, थोरो ईअं सोचिजे, तव्हांखे एयरपोर्ट ते जहाज़ पकिड़िणो आहे, असांखे त मिसाल रेल जो ॾियूं, खणी गाॾी जो बि ॾियूं, कहिड़ो बि आहे, बस जो ॾियूं पुराणे ज़माने जो, पर खणी फ्लाइट जी ॻाल्हि कयूं। जेकॾहिं असांखे पकिड़णी हुजे, असांखे पंहिंजो जेको ॿ टे बैगियूं हुजनि उहे मूंखे हैंड कैरी आहे, बैग आहे, खणी हुजनि, केॾो ॾुखियो थींदो आहे, कारण कंहिंजी हेल्प खपंदी आहे। पर जेकॾहिं उन जे बजाए हिकिड़ियूं 10 बैगियूं कंहिं ॿिए जूं मूंखे ॾिनियूं वञनि, त तूं इहे खण, मूंखे कहिड़ी तकलीफ़ थींदी आहे। त जनम जे जहाज़ खे फ्लाइट ते पुॼणो आहे, इहो मां बार कीअं खणां आख़िर? पोइ इहो पुलसरात तूं जॾहिं वेंदासीं त जॾहिं पंहिंजियूं नेकियूं त खणी हूंदियूं, जॾहिं बि असां कयूं हुजनि, पर जिनजी असां गिला ग़ीबत कई हूंदीसीं, उन्हनि जा गुनाह लाहिण लाइ उन्हनि जा गुनाह असांजे मथां हया वेंदा। पोइ इहो पुलसरात तो माण्हू एॾा गुनाह खणी कीअं लॻंदो? पंहिंजे ई गुनाहनि जे अमल में माण्हू परेशान हूंदो, भले नेकियूं बि हूंदियूं, पर गुनाह जेके असां कया आहिनि, जेकॾहिं पंहिंजे सिर ते अलाह साईं माफ़ कंदो, बख़्शे जे करे, पर तव्हां ॿियनि जा गुनाह खणी असां छो थो लॻूं? इन करे कोशिशि कयूं त गिला ऐं ग़ीबत वारी महफ़िल को निकिरी वञूं, पंहिंजा कन बंदि हुजनि, नथा निकिरी सघूं, शामिल न थियूं, कमेंट न कयूं, स्ट्रोक न रखूं ॿुधण जो ॿिए जी गिला। अलाह साईं असां सभिनी खे तौफ़ीक़ नसीब करे अमल जी। इंशा अल्लाह ताला हिनखे समराइज़ था कयूं पिया। इंशा अल्लाह ताला अॼु टाइम थी वियो आहे। उन में इहो आहे त ही मकी सूरत आहे, पर हिनखे घणनि ई मदीनी सूरत में चयो आहे। वला आलम, असांखे सिखण जी ॻाल्हि आहे, मदनी आहे, मकी आहे, इहो वधीक रिसर्च जी ॻाल्हि आहे। छह आयतूं आहिनि, हिन में पनाह वरितल आहे माण्हुनि जे रब, माण्हुनि जे बादशाह, माण्हुनि जे महबूद जी। ऐं ॾिसो हिन में रखिजे इहो विच में ऐं नाहे माण्हुनि जे रब जी ऐं माण्हुनि जे बादशाह जी ऐं माण्हुनि जे महबूद जी न आहे, हिकिड़ी ॻाल्हि आहे, कंटिन्यूटी आहे। औज़ बिरब्बिन नास, मलिकिन नास, इलाहिन नास, वन आहे विच में, माना इहो हिकिड़ी ई शइ जी ॻाल्हि घुर कई वई आहे, पर टिनि ॻाल्हियुनि सां। अच्छा, पनाह हिकिड़े शर माना बुछड़ाई आहे, ईविल खां। कहिड़ी ईविल आई आहे? शैतान जे विसवसनि जी बुछड़ाई खां। हाणे 113 ऐं 114 खे ॿिन्ही में छो जो औज़ आहे न, पनाह घुरी वई आहे, ॿ जॾहिं हूंदा आहिनि त तव्हांखे ख़बर आहे, असां वटि सेगो हूंदो आहे ॿिनि जे लाइ, अरबी में ॿिनि लाइ हूंदो आहे, अंग्रेज़ी ऐं सिंधी में कोन्हे, ॿिनि लाइ असां जमो इस्तेमालु कंदा आहियूं, पर अरबी में ॿिनि लाइ अलॻि लफ़्ज़ हूंदा आहिनि। हिन करे हिनखे मुअज़्ज़तैन चइजे थो पियो। हिन ॿिन्ही सूरतुनि खे राति जो पढ़ी करे हथनि ते छू करे सॼे बदन ते फेरण जो ज़िक्र हदीस मुबारक में अचे थो। अल्लाह आलम। इंशा अल्लाह ताला साईं असां हिते पंहिंजे सेशन खे ख़तमु था कयूं पिया। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अल्लाह पाक खां दुआ था घुरूं त क़ुर पाक खे सही तरीक़े सां पढ़ण ऐं सिखण में असांजी मदद फरमाए, उनजी हिदायतुनि ते अमल करण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। जेकॾहिं सिखण ऐं सिखण में ग़लती थियल त अल्लाह पाक पंहिंजे रहम सां माफ़ फरमाए। बारकल्लाहु ली व लकुम फिल क़ुरआनिल अज़ीम व नफ़ानी, मां फ़ाइदो पुछे मूंखे व इयाकुम ऐं अव्हांखे बिल आयात, हिननि आयात मां व ज़िक्रिल हकीम। इंशाअल्लाह ताला हिन विज़डम वारे मां। ओवर टू यू सईद नईम साहब, मां वॾो बंदि कयां। जज़ाकल्लाह साईं, माशाअल्लाह। कंहिंजो